कह देना एकदम ना कोनो शक नहीं के कोनो शक नहीं कहा तरीका भाई भाई ओ हो अभिराम बनमुरी आवे कैसे अरे चाहत चले कहा तरीका काहे गोरी अपना ये जवानी पर नखरा मत करो एकदम मत करो बुढ़ाई जवानी में कैसे अरे चाहत चले चार दिन की चांदनी गुजर जाए नदी के धार आरे रूप के पानी उतर जाए सही बात है चाहत बहकी अंदाज नखरा कहिया ले जा ये गोरी अरे जे नजर होई तोहरा पर मर जाई करुण भाई एगो लड़का कहता भाई जी एगो लड़की से प्यार करता कहता ये डाले जाने मन आज हम वही इंतजार करो कहवा वही जे पलचनवा के पिपरा के छाव पर बाबू भाई आ करे जा आज खेल मत करी जरूर मिले आ जाइए कैसे खेल करबो तो तारा के फिर ऊपर जाओ तो पिटाई होई कहीं के बात की भोजपुरी में भाव बहुत जरूरी होला डब्लू जी हम जरी गार्जियन बात कहे के बात की कौन हो घर की ऐसा ठीक होने लगे कौन दुल्हन पे माथे की रोली लगे कौन घर की ऐसा ठीक होने लगे बोल बबन सिंह अमौरा निवासी यहाँ की तरफ से सभी सभी एक पुरस्कार हमारी तरफ से और पूरा कलाकार की तरफ से हार्दिक अभिनंदन भोजपुरी में मुक्तक बात कहे के बाद कि कौन हर कैसे से खोली लगे कौन दुल्हन के माथे की रोली लगे आप भोजपुरी में गाइला हम भोजपुरी में गाइला यही खातिर कि मीठी मिश्री के जैसा बोली क्या बात कैसे अरुण भाई हरि पर इंतजार पिपरा के छाव में ए जा आ जाइए कोई समय पर कैसे हरि पर इंतजार पिपरा के छाव में मिले खातिया जइया मिले खातिया जइया बनुआ के गाँव में मिले खातिया जइया बनुआ के गाँव में मिले खातिया जइया बड़ा इंतजार पिपरा के छाव में बड़ा इंतजार पिपरा के छाव में मिले खातिया जइया मिले खातिया जइया
बहुत ही प्यारा